जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन देश विदेश और राज्य के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ के दंतेवाड़ा सुकमा म भारी बारिश के अलर्ट, 12 जिला म कम वर्षा, एक म हे सूखा के हालात। छत्तीसगढ़ भाजपा के 28 दिन म 83 विधानसभा ला कवर करे के प्लान, 20 साल बाद राज्य म निकालही दू-दू परिवर्तन यात्रा, पहली यात्रा 12 सितंबर के। इसरो ह दूसर बार बढ़ाइस आदित्य L1 के ऑर्बिट, अब ये पृथ्वी ले 40,225 किलोमीटर दूर पहुंचिस। 10 सितंबर के तीसरा थ्रस्टर फायर होही। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू दिल्ली म देश भर के 50 शिक्षक मन ला राष्ट्रीय शिक्षक अवार्ड 2023 ले करही सम्मानित। विपक्षी गठबंधन इंडिया के फ्लोर लीडर्स कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे के घर म करही मीटिंग। सोनिया गांधी ह संसद के विशेष सत्र ले पहिली कांग्रेस के पार्लियामेंट्री स्ट्रेटेजी ग्रुप के बुलाइस बैठक। छह राज्यन के सात विधानसभा सीट बर उपचुनाव होही। एमे केरल, झारखंड, पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश अउ उत्तराखंड के एक-एक सीट अउ त्रिपुरा के दू सीट हे शामिल। केजरीवाल एलजी संयुक्त रूप ले आज इंद्रप्रस्थ डिपो ले 400 नवा बस ला दिखाही हरा झंडी। राजस्थान हाईकोर्ट म भ्रष्ट न्यायपालिका टिप्पणी ला लेके सीएम गहलोत के खिलाफ याचिका पर आज होही सुनवाई। एशिया कप म नेपाल ला हरा के सुपर 4 म पहुंचिस भारत, रोहित अउ शुभमन दूनों ह जड़िस 50। अइसने तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलहू अउ अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।